Speaker, sir, attention of the House is drawn on the growing apprehensions among the people of Cape regarding the incomplete works of various government projects in the constituency. The people fear that there is a complete misuse of taxpayers' money due to several projects being left out unfinished, such as Cape Police Station, Market Building, Krishi Garh. What steps does the government intend to take in this regard to ensure the timely completion of these projects? Because this project was promised by the Honorable Chief Minister in 2024 December police station to complete that. File to गेले ऑप्शन तू किती साइन माना कोणांगे ऐकून साइन माना मगे पार्टीर नाव येतो म्हणतो साइन माना मगे पार्टीर नाव येतो म्हणतो साइन माना फाउंडेशन तुझी गायले काय झालं ना वो 27 तुके काय जाय ना तिंगा केप्यांक बरोवन दवरी का तू विश्वजितान सांगला मासे पुलिस स्टेशन कंप्लीट कर फाइल तुगे ऑप्शन लोक इंसात आहे पुलिस स्टेशन ना स्पीकर सर लेट चीफ मिनिस्टर गिव एन आंसर 5 करोड़ काम होला प्लीज सी दैट यू गिव अस अ टाइम टुडे डिसेंबर तू 24 कोत म्हणले आज माग डेट सांग तू पुलिस स्टेशन केदोन कंप्लीट कोन दिते केपे लोक ऐकपास आहे स्पीकर सर आम्ही केपे कॉन्स्टिट्युएन्सीन वेगवेगळ्या प्रोजेक्टाचे फाउंडेशन स्टोन आणि सगळे घातल्या म्हाका दिसता आताच्या आमदारान मातशे ते फॉलोअप करपाक जाय बेगीन जावपा खातीर स्पीकर सर यू कॅन आस्क युअर ऑफिस हाऊ मेनी टाइम्स हॅव कम इन युअर ऑफिस तू नाव घेना नाव गेल्या मागीर तू म्हणटा सगळे एक्सपोज करतो म्हणून हांव ते स्पीकर सर हांव कितले पाट तुका सांगला 24 तुवें म्हाका पुलिस स्टेशन कंप्लीट कोन दित म्हळे पुलिस स्टेशन केपेंचे सर नाव कोणाचे आता म्हाका महत्वाचे ना प्रोजेक्ट लोकां खातीर आसा दाखोवया ना ना यू गिव अस अ स्पीकर सर मातशे चीफ मिनिस्टर सांग केन्ना काबार कोता कंप्लीट केन्ना कोता बेगीन करता करता बेगीन कोता ह्या वर्सा कोता सोयी सांग इलेक्शना पयली कर करता पार्टीर तुगले नाव येतले मागीर माझे येतले तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.